आई पंडित जी, हम भागवत के तैयारी कर ले हैं। आई आई, अब देरी मत करी, आई बैठी। हमारे राम रहीम करीम, आई आई पंडित जी, आई आई पंडित जी। राम सत सोई हमारे राम रहीम करीमा। बिस्मिल मोट बिसंबर के और न दूजा कोई हमारे राम रहीम करीमा। अब शुरू कर जाओ। राम सत सोई हमारे राम रहीम करीमा। जुगन जुगन समझावत हारे, कहा न माने कोई हमारे राम रहीम करीम। कैसो अलह राम सत सोई हमारे राम रहीम करीमा। सतगुरु दारा निर्मल बाहे, वामे काया नरदेवी माई की। आज हम गौड़ा सबन के ऊ कथा सुनावतनी जब माता सती अपना बाबूजी का घरे गईली, हवन कुंड में जल के राख हो गईली, सती हो गईली। फिर हो जा भगवान शंकर के दूत लोग गई, यज्ञ विध्वंस हो गई। एक बार शंकर जी बैठे रही पर्वत पर, देवता लोग विमान से जात रहे। सती पूछली कि सब लोग कहाँ जाता। भगवान शंकर कहनी तारा बाबूजी के यहाँ यज्ञ होता, ये सब लोग जाता। सती कहली कि सब लोग जाता तो राउर काहे न्योता में बुलाहट नहीं के भाई। शंकर जी कहनी बा कुछ बात, कहली जे चल जाओ, नैहर जाए के बीमारी मेहरारू के जिद कर दिली। शंकर जी का मना कैला के बादो ना मनली, वहाँ का भेज दे। ओजा गैला के बाद उनकर इज्जत ना भई, इज्जत ना भइल, ओसे उनका उतना दुख ना रहे। जब यज्ञशाला में गईली, ओजा देखली सब देवता लोग के भाग रहे, बाकी शंकर जी के ना रहे। एक और उनका बहुत ज्यादा दुख भइल, वही जा से वो दौड़ली, क्रोध में आके हवन कुंड में जड़ के राख गई। शंकर जी के दूत आके फिर शंकर जी के यहाँ कहलस, शंकर जी का क्रोध भइल, एजा से वीरभद्र के भेजल गई, पूरा यज्ञ के संहार हो गई। वही लड़ाई में शंकर जी के ससुर राजा दक्ष जे रहले, उनकर गर्दन कट। जब गर्दन कट गई, गर्दन गिरल पाताल लोक में चल गई। बाद में जब सब देवता लोग मिल के पंचायत रही, बात हो रही, निहोरा भई, ससुर है यहाँ के जिया जाए। अब शंकर जी के आदेश भई, आदेश का अनुसार लोग जंगल में गई। संजोग से एगो पोका के सिर पोका ले आके गर्दन ले आके उनका के जोड़ दहल गई। जमुना के शंकर जी के ससुर के मुड़ी पोका के हो गए। जब वहाँ का जिंदा भैनी पोका का आवाज में बोलनी। जमुना से आजो शंकर जी के पूजा करे वाला लोग पूजा कैला के बाद एक बार मुंह बजा जी, लेकिन दोबारा को देव तो सती खिसिया जली। ऐसे कि उनका बाबूजी के रुआ हंसी उड़ाता। अब आज के प्रवचन एजा समाप्त होता है।
चल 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 पैसा हाँ दी। हेला 51 गो बा। हे भगवान, 7 दिन टाइम और लाग गइल, 51 रुपया रुआ देतानी। बट 51 गो रुपया में कम बका। होई के देतानी, हमरे का भीख देतानी का? अरे भीख नहीं दे तो सब दे दी। हे भगवान, धर धर ये 51 रुपया कुदारी खेता में कुदारी चलावले बड़ो। अरे खेत में काम कर ले रहती तो 400-500 कमा ले रहती। बताई तो देखी पंडित जी बेमानी मत करी, हमरा पेट पर लात मत मारी जनी नु। दौड़ मर्दानी भेजनी, कपड़ा भेजनी, कितना सेवा कइले बानी, खाए के बनैनी, खियाई नी। रात भर भूखले हम नु बानी, कथा हम कहले बानी कि तू कहले बड़ो। अब भागवत के कहलक, भागवत के कहलक। ए तो रउआ 5 मिनट बोल देनी तो सब पैसा राउर हो गइल। सब पैसा हमार ना बोल, भागवत के कहलक। हम ही नहीं को बाबाजी हम ही किते हुए बोका। धर ये भगवान, ये का देता नहीं हमरे के हरदा की 51 रुपया कम बका। और चांदी के रुपया आवाज मिलल हो, आधा चुपचाप हो लेनी के पार्टी। ओमे से काहे दे दी रुपया बांट दी तारे के। देखी यही से हाजमा पंडित लोग से 30 में 1 हिस्सा बंटवा ले सो चल कि ना। हमरा भलमाहत के हमरा इज्जत करता नहीं तो रउआ मुंड पर चढ़ल देता नहीं हमरा। इज्जत करता रहा मेला में, झगड़ा करके हमरा के बेइज्जत कर देला तू। एगो ब्राह्मण आदमी के इज्जत लेता तू मेला में। हे भगवान, तो में से ना दे। तारा गुड़ पर गुड़ रुपया धकेलू, गुड़ लगला कि हमारा हैं धर देला कि नहीं। हम लोग तो मुंह चाहे का भाई लो अपन पैसा लो। हम ए सब रउरा हो, ए पंडित जी, ए ओ सब रउरा हो, बोले बताई। बड़ा झंझटियात पंडित भाई। चलो आगे, तहर सब ना ले ली तो फिर घूरन हमार नाव ना चल कि ना। खुरपेरिया पकड़ के चले नी, अभी गोनू झा पीछे ही बाड़े। अपने लेता रे दान दक्षिणा गहना रुपया पैसा सब बेमान कहीं का। हमरे पकड़ा देता रे 51 रुपया। बुझाता है 7 दिन के भागवत में हजाम के हिस्से नहीं खे, सब उनका बाप के हो। चलो तारे का बताओ तनी हो। ये भगवानी काम बना दिया हमार। बड़ा बढ़िया जूता बा, नया जूता है। एकदम नया बा। बाकी रे एगो पाला ले जाके का करे, छोड़ देता नहीं, केहू के गिर गइल हुई। बाकी नया बा। चलो ओ कहाँ जाइए गोलू झा? अरे एगो एजा नया जूता बा, अनेरे ओकरा के हम छोड़ देनी है। अब का करी? ये जूता तो हमरे नाप के बा, नया जूता छोड़ल ठीक नहीं।
अब इहो बड़ी भारी बा। अच्छा भा देतन। एकरा के छिपा दी ना तो रास्ता पर केहू आ जाई। आई तो नहीं है केहू रास्ता ही। मोटरियो छोड़ देता नहीं कहे ना ये ले जाई कि वो ले आई तो अच्छा ले होता नहीं कितना देर में। तो जुतवा नहीं थे हमार मोटर क्या भइल। अरे हमार तो सब गायब हो गए। आगे पीछे तो कोनो लोग तो नहीं थे। ये जरूर घूरना के काम बा। वो गाड़िया आइल हो दक्षिणा बाटे के बड़ा लहर लगौने रहो। हम बुझनी है जे धूर तो ही करी का घूरन का कइल तो सब ले गइल। हमार सारा भागवत के कमाई ले गइल। अब हम का लेके घरे जाए ले गई घूरना। रे फुलवतिया रे कहाँ बारिश रे तेनु कहलिस कि गोरू जा हमरा के ठग लेले ए पर कैसन गोरू जा के चूड़ा लगैले बारी सुनबे तब तोरा पता चली हमरा वकील के। चल झप से चल तो आ सुन चल जंगल में सारा माल छुपा दे जाओ जलिस नु। 10-15 दिन बाद गुनु भैया के जब खीस पीत लरम पड़ जाई तो जंगल से हम चलब घरे ठीक बानू। आ ते का करिए कि रोज सवेरे लुका के कोई देखे ना खाए खबर लेके जंगल में चलिए जलिस नु। बड़ा बेईमान बा गोनू भैया बताओ तो सारा भागवत के दक्षिणा ममोर के जेबी में ठूस ललक आ हमरा के 51 रुपया पकड़ावत बस हम पर वकील लगा दे दी। मान गनी तेरा वकील के लोहा तू गोनू भैया के चकमा देले बड़ा मनत बड़े हमरा वकील के लोहा कैसन चकमा देले बारी गोनू जाके चिन्ह लगा देला। चल तो देखता नहीं है ना एको लोग नहीं है। हे झड़िया में नुकावत आनी जीव लगा ली। हाँ यही बड़का गछिया के सामने बाटे झड़िया ठीक बा। जा ना पकड़ाई घुरान ए घुरान ए बारा हो। प्रणाम पंडित जी। खुशी रहा खुशी रहा। ए तो बड़ा सारी झमकावतारू हो। 100 रुपया में किनले हैं घोरन। ई किनल नानू हम बाबू साहब के बेटा के बियाह में
इ नेग में मिलल बाटे। अच्छा अच्छा, कहाँ बारे? रोहन बुला ले करनी भागवत में, कहले रहनी बुधे के आवे के, अभी ले ना आइनी 3 दिन हो गई। ए उ घरे ना आइल ह? भागवत खत्म भइला 4 दिन भइल, आइल ह ना अभी ले ना आइनी, कहाँ चल गईनी? हम रोहे कोनो उपाय करी, हमार तो मन घबरा ताटे, थाना पुलिस में खबर करी और बड़ा उपकार होई। हई कपड़ा तो सब घुरने के नु ह। एगो दूगो कपड़ा बा, कहता 10 गो कपड़ा बा। कहाँ चल गई? अच्छा अच्छा, रउए कोई उपाय करी। ना हमरा तो बुझाता जे घुरन आ गइल हुई है घरे। ए जमीन, झूठ नहीं खून बोलत? ना पंडित जी, झूठ नहीं की बोलत। कोनो उपाय करके थाना पुलिस में रिपोर्ट लिखवाई, हमार मन ना लगत बा। अच्छा, तू संबंधी में पता कर। अच्छा, हम चल तनी, आ जई है कहीं होई है, पता करी हो। प्रणाम पंडित जी। अरे आवेला हमरा नइखे सुहात, रउआ से इतना प्रेम बा तो जाके बाहरे मिल ल। उ काहे? जब भी वो आवेला हमरा के घूर घूर के देखेला। का करी हो? हजाम ब्राह्मण के ऐसा संपर्क बा, जजमनिका में ओकरे संगे रहे के बा। जब तब तो हमरो के झीटी मारते रहेला, बाकी गिरेला अपने। एक दिन ऐसा उपाय करे जे जवार छोड़ के चल जाई हैं, देखत रहियो। आ गइलू? हाँ, आज देर काहे को देली सो? खाए के बनाए में देर हो गईला। ओहो, हाला झट से खा ला। तोरा के आवत जात में कोनो देखत नहीं खेनू? सुना ना, लुका के आवेनी, हां, आ लुका के जानी। अच्छा एगो चीज बताओ, गोनू झैया हमरा के जोहे ननु आई रहलो? आई रहल ख, पूछत रहल कहाँ बाड़। हे भगवान, ते का कली सरे? जोन तू बतिया सिखौले रहला हुआ, उहे बतिया कहनी हाँ। का कली स तनी बताओ ना तनी। कहनी हाँ, तोरे संगे तो भागवत सुने गई रहला हुआ, तू कहीं से हमरा मालिक के खोज के लेके आव। हमार मनवा बड़ा घबराहट बा, ना खोज के लेब हम तारा के कबो ना छोड़े। बारे बारे फुलमतिया।
ओइसन डरवन डरवइले बारे कि गोरू जाके सारा वकील बुला गइल होई उनकर माथे चकरा गइल होई मारे फुलवतिया पहिले तोरा बुझात रहल कि ते अकेला बाड़ी से हम बुर्बक बाड़ी हमरो बुझात रहल कि हम अकेला बाड़ी ते बुर्बक बाड़ी लेकिन हम मान गइली हम अकेला आ तेहू अकेला आ जहाँ पैसवा धैले बानी उ त जगैया देखते बारे अइले मुड़ी पर धर आ जो प्रणाम। खुश रह। का बात बा? पंडित जी बानी तू तो जजमानी में गई बानी। वहाँ के कहिया ले आए? आए के तो कल ही रहे बाकी अब तक ने ना आई। का बात बा कहीं हमरा से? हमरा उहे से काम बाटे। उहे से काम बा? जी। तो वहाँ के आए तो रउआ आए? ठीक बा। ठीक। रे अभी साफो नहीं खेबै ताले चल अइली खाए के लेके हे भगवान दे ने ओहो ए तनी सट के बैठ रहे ने हम बुझता नहीं घरवा नहीं खिनू तो तोरा राती के नींद ना आवत हुई बाने ऐसा बात जल्दी खा लो। रे है तोरा आवाज के का हो गइल बारी सबेरे ही गरम मार पी लेनी है तो यही बोली निकले लगल हो। तो गोर बाज गइल बा तोर जलिस नु तनी गरम पानी में नून डाल के गलाला कली ही सब ठीक हो जाई जलिस नु तनी जल्दी खा लो हम जल्दी ये जाए। ठीक बा खा लेत हई। हमरा के 10 रुपए आज दी हो। 10 रुपया का करबे रोज तो 2 रुपया मांगे लिस्ते भाई आइल बा ओकरा के नीमन चिकन बना के खियाब कि ना? तोरा के आवो जात में कोई देखत नहीं खेनू ना केहू ना देखलक। एकदम बचा के रहिए जाइए ई साला परी गइल बा का तोरा घरे रे तो 15 दिन भइल कि ना? तो हर 15वां आई तार भाई गोठा बना ले बा का हमार घर। अच्छा जाए तो झगड़ा मत करो आज 10 रुपए दो। 10 रुपया लेबू तब जइबू तू। अच्छा ठीक बाजू 10 गो रुपया अब निकाल ली है। जो गइया के हमर ट्यूब बना गइल बा। रे हो मोटका गछिया नहीं खे बड़का हाँ बड़का याद आइल हाँ। ओकरे नीचे झड़िया जौन बानू वही में धोइला बानी हम। हाँ याद आ गई। हाँ याद पड़ल नू। आ देख 10 रुपया से ज्यादा मत निकली है। आ सुन ना तनियाव ना ना दे में मत सट काहे रे दे खर्चुता है बा। ओ तबे हम मिलावता नहीं कि हम सटता नहीं आते हटता रे का बात हो। ठीक बा ले है हम जाता नहीं अब। हाँ ले है नुका के जाइए। एबर तो बड़ी अच्छा खाना ले आई रखिया बना के भात दाल तरकारी 2 किस्म के अचार चोखा चटनी सब। जहिया एकरा हमरा के ठगे के रहला नु तो ये निमने खा के ले आवेले। एबर एकर भाई आइल बा तो 10 गो रुपया चाहिए ले जा लो बरु जा खियावो। हिजा ट्यूब तो हम हिजा लगौले बनी सामने से निकललस। ओहो
वाह वाह रे लक्ष्मी वाह वाह। हे लक्ष्मी, भुलाई लक्ष्मी मिल गई। तू हमारा यहाँ नु रहबू, घूरन का बूता बता के रखे के। चला हमारा यहाँ चला। वाह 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 सारा लक्ष्मी सिंह। वाह चला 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 हमारा यहाँ चला। हाँ घूरनो आई। भागो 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 चलो चलो। हेकर देखो, अरे बोलू खिया के गईली सो, फिर खाना ले आ गईले। हम तीले पर तीले खाना खाएब रे। हम कब आई रहनी है? बाबू आइल बड़ा का? रे 1 घंटा पहले ते ना आई रही। ना हो, हम ना आई रहनी है। बना में देर हो गला, लेके चल आओ तनी। अरे 1 घंटा पहले नु अब के खिया के जाता नहीं हमरा खेते। ना हो, हम ना रहनी है। जरूर ते सपना देखले बाड़ी। सपनाइल बड़े काते ने। तू अपना उम्र के ख्याल कर, बुढ़ापा में इतना लॉलीपॉप लो के खियाओ छोड़ दो। देख मजाक मत कर हमरा से, जल्दी सुन। ई मजाक के बारे नहीं खे। हौ हरिहर की सरिया ना पहन रही सते हैं जोन हम किनले बानी 200 रुपया में। अरे मेलवा में ना हम ते किनी सो, उहे तो सरिया रहलते। आ कि कोनो के बोलौले रहला ए बुढ़ापा में। बट तेनु मजाक तो करता रही। हमार जान आफत में फसल जाता है। कौन देते ही रही सो तेन रही सो। ना हो, हम ना आई रहनी हो। अरे अब गेनु आधा घंटा पहले ते खिया के जाता रहीस। अरे भात दाल 2 किस्म के तरकारी चोखा चटनी सब लेके प्याज नून मरचा सब लेके आई रही सते ते ना आई रही सो। ना हो, हम ना रहनी हो। हम तो तहरा के कॉलर नहीं है। तू भोरे लुका के चल हो। तू ना लोता रात जो का करी उठनी है। अबेर हो गइल खाना बनात में दौड़ चल आओ तनी। ई का कहत रे? ते ना रही सो, ते ना लेके आई रही सो। ना। तोर माथा फिर गइल बा का? तोहर माथा खराब हो गइल बा, हमार कहाँ माथा खराब भइल बा। हे भगवान, देख हमार माथा फाटे जाई। जल्दी सुन, सही बताम ना ना आई रही सते। हाँ अब गई याद पड़ल। आ तेना कली सो कि हमार भाई आइल बा, 2 रुपया से काम ना चली। 10 गो रुपया हम कहनी 2 रुपया ले ली तो कली से ना 2 रुपया से ना 10 गो रुपया हमरा के दो। अब मरद पे कब विश्वास रहेला? हमार भाई कब आई रहल? हे भगवान, बाप रे बाप, ई तो सनका के मुआ दी हमरा के हो दादा रे। तोरे के हम ना करी हो ते कली इहो बतिया कली सो कि हमार ट्यूब भी छील गइल बा। तो हम कनी हो कि ओ बड़का गछिया बानू, बड़का के गछिया के लगे जोन झिकुलिया बा वही जा पर मोटरिया बा। तो ते कली सो कि हाँ याद आ गइल। पता नहीं तू नहीं हो। 2 गो रुपया से कोइयो आज तक 10 गो रुपया देले बाड़ो। देख हमार माथा सोनक जाई। अब झूठे कह दी कि तारा लगा हम आई रहनी हो। बाप रे बाप, बुझाता हमारे दिमाग का नस फाट जाई। रे तो उ रोला कौन रे? हो ना हो कौन झैया तो ना आ गई रोलो। जानता रे और हमरे यकीन हो गइल कि उहे रोला पक्का। जितने हम लोग के सटत रहनी हनु उतने उ हटत रोला। अब तो बड़ी काम खराब है, सारा बतिया सुन लेलक। हे भगवान, अब का होई? अब का हुई रे दादा? बुझाता मोटरी ले गइल कोनो झैया। चल डाका पड़ल का दो हमरा हो दादा। तू तो हमरा के चल तो देखल जाओ। चल चल चल। रास्ते कोनो के नहीं तो बताइले। ना हम नहीं बताइले। हे भगवान, हे महावीर जी, अगर बंद कर होई हमार घर तब 101 रुपया के प्रसादी चढ़ा। आओ तो हे महावीर जी, अगर हमार बच गइल रही घर में तो हम 8 जान का आए। हे जानू वाला रे। हाय अरे दादा रे खेलो कत रे। चलो बाप रे, हे का भाई रे।